संगी में आप सब झन के स्वागत हे। मोर संग, का नाम हे तोर? पतालू राम साहू। कहाँ रहिथस? रायपुर ही। हाँ, तो मोला पतालू राम ये बता गा, तैं ह अपन जिंदगी में कहूँ भूत, परेत, टोनही टमनही, मरी मसान कुछु देखे हस का? मैं हा ना, वही भला देखे हूँ। वो का बोलथे, परेतिन सफेद के पोशाक पहिरथे अउ यह धरे बैग अउ पैडगरी चलथे ओमन ह, बीच सड़क में नइ चले। तो लहुट के देखेंव ना, तो छिप हो गे। कहाँ जात रहे त देखे से? खेत जात रहे, पहंदा। अच्छा, त कोन मेर मिलिस तोला वो ह? वो जो पहंदा मोड़ हे ना, अउ सरदार के खेत हवय, ते जगह। अच्छा, अकेला रहेस तैं? हाँ, हाँ। अउ डर्राय नइ हस यार? नहीं डर्राय हूँ। अउ भूत ऊत कइसे धरे तोर मोहल्ला में पहिली? भूत हा, अब भूत धरे हे कि किथे, लेकिन बैगा द्वारा ठीक घलो हो जाए। फूकथे त? हाँ, फूकथे, झाड़थे, फूकथे त। तहूँ बैगा हस का? नो हँव दादा, मैं हा। नो हस? नो हस? हाँ। त अउ टोनही के कइसे देखेस? टोनही कभू एक आध बार सपड़ाय होबे दूरिहा ले? टोनही ला देखे नहीं हँव, देखे ला। हाँ। लेकिन ओमन हा सावन में ना, हाँ, ज्यादा हे करथे, झुकथे ज्यादा सावन महीना में। अच्छा। वो हा एक ये आथे भसकेटिया सफेद वाला। अच्छा। तो ओला चापथे ना, हाँ। मुंह में, हाँ। ओकर लार गिरथे नहीं, हाँ। तो वो बंग बंग बरथे। अच्छा, कामा चढ़े रहिथे यार? वो हा तो घर में रहिथे, बाहिर में, छत वत में, अउ खार में, खेत खार में, सब। अउ मंतर मारथे कि देखे, वो बहुत कभी कभी पेड़ उड़ ला घलोक सुखवा देथे कहिथे। हाँ, हाँ, वो सुखो देथे। पहले ना, वो मतलब परीक्षा लेथे रुख राई के। अच्छा। यानी जिया सकूँ या नहीं जिया सकूँ, ऐसे टाइप के। पेड़े ऊपर लेथे, हाँ, परीक्षा। हाँ, पहले से मतलब सूखना चालू हो जाथे। अरे बाप रे। अउ मसान कइसे रहिथे? मसान हा सुने हँव भाई, वो कुकुर असन रहिथे कि। कहाँ रहिथे साले यार? अब कोन जानी। कामा रहिथे ज्यादा वो हा? अब जैसे पीढ़ी पीढ़ी जैसे चलत ना खानदान, हाँ। वही टोनही टमनही चक्कर में, तो ओकरे घर रहत होही मोर ख्याल से। अउ चटिया मटिया? चटिया ह तो मतलब वो पकड़ाए में घलो नहीं पकड़ाए, बस छलनथे किथे। हैं? वो ह बाल धरबे नहीं, हाँ। वो छलन के भाग दी। अच्छा। हाँ। बताथे बैगा मन, बैगा, हाँ, मन ह, हाँ। लाई खाथे किथे मन ह। का खाथे? लाई, लाई। अच्छा। हाँ, वो काकरो घर जाही नहीं। हाँ। सब जैसे भात बासी कहीं नहीं मिली सरिया कुड़ेरा में, हाँ। तो टट्टी घलो कर देथे किथे। साले बड़ा खतरा हे वो यार। त? छोटे छोटे रहिथे किथे वो। हाँ। कांवर घर धान ला घलोक डोहार देथे किथे, हाँ, भैया। हाँ। कैसे? अब कोन जनी भाई, काकरो घर कहीं होही नहीं, हाँ। त तोर घर के सामान ला दूसर घर ले गे, ऐसे टाइप के हरे। पूरा खाली कर दे। हैं? खाली कर दे घर ला। ऐसे सुने में आए का, कई झन के करे का खाली? मैं हा मतलब सुने नहीं हँव, हाँ। मतलब देखे नहीं हँव, हाँ। सुने हँव। कैसे करथे कहिके? मतलब वो जेन रखे रहिथे नहीं मटिया, तेन हा जैसे भात बासी कहीं नहीं मिलिस, तो मतलब वो हा टट्टी वट्टी कर देथे ऐसे टाइप के। हाँ। अउ कांवर धरे रहिथे किथे, नान में रहिथे, कांवर धरे रहिथे, चटिया मटिया। होही। हैं? हाँ। हाँ, अरे बड़ा खतरा हे वो भूत हे यार। अउ रक्सा, रक्सा? रक्सा हा बिना शादीशुदा वाला खतम होथे नहीं। हाँ। तेन ह बनथे किथे रक्सा। कैसे बरथे किथे यार जोर से वो? वो ह वही बरत सुने नहीं हो। हैं? बरत तो नहीं सुने होगा। तोला कभू भूत धरे नहीं एक आध बार? नहीं, ना भूत धरे हे, ना कुछ नहीं धरे, ना बिच्छी उच्छी घलो नहीं मारे। खेत खार जात हँव तब। लेकिन वही भर ला देखेस तैं एक घाव? एक ठन भर ला देखे। परेतिन। परेतिन भर ला, बस दो बार। एक घाव तो उहें देखे रहे, एक घाव कहाँ देखे हस? अउ जात रहेंव तब। कोन मेर? उही बतावत हँव ना, सरदार के खेत हे ना, पहांदा मोड़। उहीच में दू बेर? हाँ, मतलब पैदल जाए वो। अच्छा। अउ सादा के ब्लाउज, सादा के लुगरा, अउ एक ठन अइसे बैग। त मैं समझेंव, अतेक रात कन माईलोगन कहाँ भाग के जाथे, कहाँ से, त मोर समझ आ गे। नहीं, परेतिन हरे, अउ अइसे देखे हंव तो छिप गे। ओकर डहार ले देखे हंव त। हाँ। अच्छा, सुंदर दिखे का? लड़की टाइप तो रिहिस। हैं? लड़की टाइप के। अच्छा। कम उम्र के। अच्छा। हाँ। अउ ए डहार में नंदिया उंदिया डहार जाए, मसान गड्ढा डहार एको बेर नहीं भेंट होए को? नहीं देखे हंव। गे हस कई बेर रात के? कई घाव गे हंव मैं, मतलब, तो पहली वो मरघट्टी रिहिस नहीं। तो मैं बाहिर बाहिर डहार बइठंव, आगी तापत घलो बइठंव। नहीं दिखिस कोनो मेर? नहीं देखे हंव। अउ कौरू नगर सुने हस का? कौरू नगर? कौरू नगर सुने हंव। वो का हे? वो हे ना, हाँ, मतलब, जेंट्स मन ला ना, बइला बनाही दिन में, अउ रात में अपन आदमी बनाथे कौरू नगर में। वहाँ से भाग के नहीं आ सकत किथे भाई। तू लबारी धंधा मारबे तब भले नंदिया पार के होके नहाबे किथे। कौरू नगर में। कोनो गे रिहिस पहिचान के तोर एकाध झन? ये ह पहिचान के तो नहीं हे, बाकी कौर ला देखावे कहिथे बइला कोचवा। हाँ, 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 सही ताय गा। हैं? हाँ। देखे हस तैं कौर? मैं हाँ, अतेक सुरता नहीं हे, लेकिन गोठियाथे तब जानथंव। अइसे ना? हाँ। महिला मन के राज हे उहाँ। हाँ, महिला च महिला के। हाँ। रात में अपन आदमी बना लेथे, अपन संग में सब यह कर। कोन डहार हे कहिथे कौरू नगर? कौरू नगर कोन जनी का साला? बंगाला बोलथे, बंगाल। बंगाल। काला जादू। अच्छा। अइसे बताथे। हाँ, हाँ, हाँ। लेकिन जावे कहिथे पहली सीखे बर उहें। हाँ। अउ ये एक ठन एक घटना सुने हस का यार? वो महिला महिला बात करत रहिस हे, माटी के बइला रेंगा दिस तुर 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 कहिके। नहीं सुने हस? माटी के बइला रेंगाइस कहिके। रेंगा घलो देथे, ज्यादा पढ़े लिखे रहिथे नहीं। हैं? ज्यादा पढ़े नहीं लिखे रहिथे गा, हाँ, तो हाँ। वही, हाँ। तो रेंगा देथे। ये सुने हस? सुने हंव। रेंगा दिस तुर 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 तुर। हाँ, इसने माटी के बइला बना के, खेते में इसने। हैं? हाँ, खेत जइसे गोबर गे हे या कहीं गे हे, त अपन बइला बना के रेंगा देथे इसने। सर, खतरा यार वो। हाँ। लेकिन मैं आँखी में देखे नहीं हंव, लेकिन बताथे। बस तैं एके चीज देखे हस बस, हाँ, वही वाला। एक ठन देखे हंव बस आँखी में। अब जात हस त ओ डहार नहीं दिखे। अब गाड़ी बइला है कि नहीं, अब नहीं जांव। अब रेगहा वेगहा हो गे खेत खार में, मौका नहीं मिले। मैं जात हंव तेन दिने में चल देथंव लइका मन संग खेत खार देखे बर। अब ये दे, अब लइका मन ला अब लाना ले जाना स्कूल। तब चलही किते। हाँ, ये अभी छोड़ के आए। ले चल, ठीक हे।